बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम डॉक्टर साहिबानो नन వర్పసి జమంగ్ టాపిక్ थे दितवायु मैक्रोसिटिक अनीमिया अदे मतलब दारिच अग अनीमिया चिपाई की एमसीवी या द मीन कार्पस्कुलर वॉल्यूम चिकम वैल्यू दे अगर द 100 ना सेवाई मुंग दा खबर करे वा चिकम द एमसीवी दे तमुंग सर द आरबीसी साइज है कल ची अग अनीमिया चिपाई की द एमसीवी चिकम वैल्यू दे अगर द अतिया न कम ही अगर माइक्रोसिटिक को अगर मुंगवे उस मंगवायु का अग अनीमिया चिपाई के द एमसीवी वैल्यू द 100 न सेवाई अगे के बाद आरबीसी साइज घटी अदे मैक्रो मतलब दादे लार्ज द लार्ज मीन घट नो आग अनीमिया चिपाई के एमसीवी द सर न सेवाई अगे तम मैक्रोसिटिक अनीमिया वायु अदे जकम मोस्ट कॉमन काजेस दी अगर फोलेट या विटामिन बी 12 डिफिशियंसी दी फोलेट चे कम दे दमु सरा विटामिन बी 9 दे लका विटामिन बी 9 तमु फोलिक एसिड या फोलेट वायु और जेकम विटामिन बी 12 दे दे तमंग वायु कोबालामीन नुरदे द्वाड़ो विटामिन द कमी द वजना या डिफिशियंसी द वजना चिकम अनीमिया की ऐ तमंग मैक्रोसिटिक अनीमिया वायु वी folate and vitamin B12 are necessary for the synthesis of DNA precursor लेकिन आरबीसी के चिकम डीएनए दे दागे द जोड़े दो रपारा दूसरा फोलिक एसिड और विटामिन बी 12 पकारी वी फोलेट सर्कुलेट इन द सीरम is a tetrahydro या methyl tetrahydrofolate. Removal of methyl group allow for participation in the synthesis of DNA precursor. अरे मतलब दारे चिकम मुंग सरा फॉर एग्जांपल फोलिक एसिड दे तस तमवे चिकम फोलिक एसिड दे ये तमंग फोलेट उंगवायु विटामिन बी 9 यदि मुंग सर चिकम दे जो फॉर्म दे चे तमंग सवायु मीथाइल टेट्राहाइड्रोफोलेट दे तमंग सवायु मीथाइल टेट्राहाइड्रोफोलेट द मीथाइल चे नमंग रिमूव को और दमंग सर ब्यास पादिशी टेट्राहाइड्रोफोलेट द यवाज पादिशी न द ब्यामंग सर द आरबीसी द डीएनए पर जोड़े दो के कार की और दा चिकम सरा मीथाइल चिकम द फोलेट न जुदा कर दे दा सरा विटामिन बी 12 त उन खली कोबालामीन था नदी से मीथाइल ग्रुप इज ट्रांसफर टू विटामिन बी 12 चेतम कोबालामीन वायु अब यह विटामिन बी 12 द मख के ट्रांसफर की होमोसिस्टीन था चिदागे न से जुड़ेगी मैथ्यूनिन न मैथ्यूनिन बियामुसर अमाइनो एसिड दे चिदामुसर पर डिफरेंट प्रोटीन सिंथेसिस के मुसरा कार की नो दो खबर इस दके फोलेट चे कमदे विटामिन बी 9 दिसरडों बी मीथाइल अनखती ची मीथाइल ते रिमूव शी नो दा टेट्राहाइड्रोफोलेट चे कमदे दा मुसरा या वाजे पादिशी और दा बिया आरबीसी की द डीएनए सिंथेसिस द पारा कार की दा मीथाइल चिकम जुदाशी दा विटामिन बी 12 सरम खली कोबालामीन सारा और दा चे दे सर योजेशी दा कोबालामीन दा मख के बिया होमोसिस्टीन लवर की नगेना मेथियोनिन जोड़ की चाहे अमाइनो एसिड दे और दा कोबालामीन चे कम दे दा द डीएनए पर सिंथेसिस के कारो की नदीवी चिकम लैक ऑफ फोलेट और विटामिन बी 12 इम्पेयर सिंथेसिस ऑफ डीएनए दीवी कचरे फोलेट नका विटामिन बी 9 या विटामिन बी 12 नदी पर लेवल के कमी रागे नमू सरबिया डीएनए जोड़े दो की मसला राजी और आगे दवा जना इम्पेयर डिवीजन एंड एनलार्जमेंट ऑफ आरबीसी लीड टू मेगालोब्लास्टिक अनीमिया चिकल मुंग सर आरबीसी डीएनए जोड़ निशी नो आरबीसी व मुंग सर इमेच्योर पादिशी और इमेच्योर आरबीसी पर साइज की घटी वो पाए कि मुंग सर हीमोग्लोबिन चे कम दे मुंग सर कमी जका आरबीसी चे द इमेच्योर न मेच्योर फॉर्म तक कन्वर्ट की गई वहाँ के हीमोग्लोबिन नाजी वो कचरे मुंग सर आरबीसी इमेच्योर पादिशो मुंग सर द हीमोग्लोबिन लेवल बच कम दे काफी हद पूरे कामशी न खबर अदारा चिकल फोलेट या विटामिन बी 12 चे कम दे अप बॉडी की कमशी आरबीसी बगट पातिशी द मेगा मतलब दारे बिग ब्लास्ट मीन इमेच्योर और पाए कि एच बी कमी सरा अनीमिया न आग अनीमिया चे पाए कि फोलेट या विटामिन बी 12 कोबालामीन कमी डिफिशियंसी पाए कि आरबीसी साइज घट पातिशी नगेता मेगालो ब्लास्टिक या मैक्रोसिटिक अनीमिया वायु the impaired division of granulocytic precursor leading to hyperpigmented neutrophil दावमज़दा के चिकम मैक्रोसिटिक अनीमिया दा पाई कि न्यूट्रोफिल के दरना मल्टीपल सिगमेंटेशन और मेगालोब्लास्टिक चेंज is also seen rapidly dividing cell like intestinal या epithelial cell उस राजू दूसरा other cause of macrocytic anemia without megaloblastic change alcoholism show liver disease show also drug दी like a 5 fluorouracil the 5 fluorouracil चिकन दे
دا موږ سره یو انټي کینسر ډرګ دی، دا هغه ډرګ دی چې دا موږ د کینسر په علاج کې ورکوو، خو د دې د کمي د وجې نه موږ سره میګالوبلاستیک یا مایکروسیټک انیمیا کېږي. خو دوه خبرې دي، که چېرې موږ سره یو مریض دی دا به تاسو ځان سره ولیکئ، د هغه تاسو مثال په بلډ ټیسټ کې ایچ بي یا هیموګلوبین د دې لیول چیک کو، هغه موږ سره څه دی ډیکریز دی، موږ سره کم دی. او بل موږ سره چې کوم مین کارپسکولر والیوم دی ایم سی وي دی، دا موږ سره د 100 نه سیوا دی. تاسو ته پته لګي چې دا موږ سره مایکروسیټک یا میګالوبلاستیک انیمیا ده. نو د دې موږ سره دوه وجې دي، یا خو فولیټ ډیفیشنسي ده یا ویټامین بي 12. نو سره جو فولیټ ډیفیشنسي د موږ سره فولیک ایسډ چې کوم دی د موږ سره ګرین ویجیټیبل او فروټ کې موجودي، او بل فولیک ایسډ چې کله موږ وخورو خوراک کې نو دا بلډ کې ابزارب کېږي د کوم ځای نه د جیجونم. لکه موږ سره د سمال انټسټاین چې کوم وړه کولمه ده د هغې موږ سره درې ځای دي، لومبی ډیوډینم دی، بیا جیجونم دی، بیا ایلیم دی. چې کوم جیجونم دی د هغې نه فولیک ایسډ موږ سره ابزارب کېږي. If folate deficiency develop within months and a body store is minimal. دی چې فولیک ایسډ زموږ وجود چې کوم دی سمیاشتو لپاره سټور کی او دې کمی چې راشي نو بیا موږ سره هغه په سمیاشتو کې راځي. او دې د کمی وجوهات سری یو خو پور ډایټ دی، الکوهولیزم دی او ایلډرلی. الکوهل چې څوک ډیر اخلي هغه کې فولیک ایسډ ابزارپشن کمیږي، نو فولیک ایسډ چې وینې ته نه رسي نو د هغې کمی راځي. یا هغه کنډیشن چې پای کې فولیک ایسډ باډي ته ملاویږي کم او د هغې ډیمانډ انکریز، لکه پریګننسي کې چې کوم زنانه چې کوم دی پریګننټي نو هغې ته او د هغې ماشوم ته فولیک ایسډ چې کوم دی دواړو ته پکاري. نو که موږ سپلای کمه کو هغه فولیک ایسډ اخلي کم او ډیمانډ پې نه پوره کېږي د هغې کمې راځي. کینسر کې هیمولایټک انیمیا په دې ټولو کې فولیک ایسډ ډیفیشنسي راځي. او څه ډرګ داسې دي سم میډیکیشن داسې دي چې هغه فولیک ایسډ انټاګونیسټ دي. د انټاګونیسټ مطلب دا دی بلاکر دي، د بلاکر مطلب دا دی چې هغه ډرګ چې هغه فولیک ایسډ کار ته نه پرېږدي هغې ته فولیټ انټاګونیسټ وایي، چې پای کې یو میتوټریکسایډ دی دا موږ سره ډای هایډروفولیټ ریډکټیز انهبټ کي، او دا انزایم چې کله کار نه کوي موږ سره فولیک ایسډ نه جوړېږي. اوس د دې وجو نه یا خو باډي کې موږ سره د فولیک ایسډ ابزارپشن نه کېږي، یا ډایټ کې کم اخلو یا اخلو خو د هغې ډیمانډ زیات دی، یا موږ سره داسې میډیسن دي چې فولیک ایسډ کار ته نه پرېږدي. نو دې ټولو کنډیشن کې فولیک ایسډ لیول کمیږي. کله چې فولیک ایسډ کم شي نو موږ سره مایکروسیټک آر بي سي او هایپر سیګمنټډ نیوټروفیل، لکه اوس موږ سره نیوټروفیل یو ډبلیو بي سي دی، هغې کې موږ سره چې کوم نیوکلیس دی که نه هغې کې موږ سره داسې خاني 1 2 3 4 5 دا موږ سره نارمل دی. او که چېرې موږ سره نیوټروفیل کې خانې ډېرې شوې مور دین 5 لوب شو د 5 نه سیوا دې ته هایپر سیګمنټډ نیوټروفیل. د فولیک ایسډ کمی د وجې نه زموږ چې کوم اورل کیویټي دی ماوت ته د هغې انفلمیشن کېږي. فولیټ په کمی انکریز هوموسیسټین چې کله باډي کې سیوا شي دا موږ سره په بلډ ویسل کې چې کوم انډوتیریل سیل دی هغه ډیمیج کی، او چې کله انډوتیریل سیل ډیمیج شي د هغې د وجې نه د کلاټ فارمیشن یا ترومبوسس چانسز ډیریږي. اوس دویمه خبره دا ده چې موږ سره په باډي کې یو کمپاوند دی چې هغې ته وایو MMA میتایل میلونیک ایسډ، دې ته وایي میتایل میلونیک ایسډ. دا موږ سره ډینجرس دی ځکه دا که باډي کې سیوا شو اټ کین ډیمیج اکزونز آف نیورون، چې زموږ کوم برین نیورون دي پای کې دا اکزون ډیمیج کی. موږ به څه چلو کو دا میتایل میلونیک ایسډ دا به کنورټ کو یو نان ټاکسیک فارم ته چې ته موږ وایو سکسینایل کو اے، ته موږ څه وایو سکسینایل کو اے. اوس میتایل میلونیک ایسډ چې موږ سکسینایل کو اے ته کنورټ کو د هغې دپاره چې موږ سره کوم ویټامین پکار دی هغه ویټامین B12 دی. نو که ویټامین B9 یا فولیټ ډیفیشنسي رامله نو میتایل میلونیک ایسډ سره د دې څه کار نشته ځکه خو B12 دی، نو ځکه دې کې نارمل میتایل میلونیک ایسډ دی. دا MCQs دی چې هغه مایکروسیټک انیمیا چې پای کې MCV ویلیو د 100 نه سیوای پای کې موږ سره MMA میتایل میلونیک ایسډ نارملی that will be folate deficiency. اوس تاسو خپله سوچ وکړئ که دا ویټامین B12 نه دا ډیفیشنټي نو MMA به بیا نه کنورټ کېږي، نو MMA به باډي کې سیوای. نو لیبارټري فایندنګ کې زده کړئ چې هغه مایکروسیټک انیمیا چې پای کې MMA نارملی نو هغه فولیټ ډیفیشنسي ده،
वो आगा मैक्रोसिटिक अनीमिया छिपाई कि एमएमए इंक्रीजी नगा विटामिन B12 deficiency दा it is a dietary vitamin B12 is complex to animal derived protein यो खबदा खबर धके चिकम विटामिन B12 दे द मूसा चिकम दे द प्लांट्स के या वेजिटेबल की नी मतलब तस धके चिदम सरा ओनली एनिमल सोर्स चिकम मीट ते लगा मु चिकम द जनावर वखखरो द मु सरा पागे की द दे मु सरा प्लांट सोर्स निश्ता कम खलक ची वेजिटेरियन दी ची सिर्फ अगई सब्जियां नहीं खुरी पाए कि द विटामिन B12 लेवल चे कम दे अगई द कमेदो चांसेस डेरी लुम्बी ची कला विटामिन B12 मुंग उखरू उदा पर खुराक के राशि जमु सलाइवरी ग्लैंड एंजाइम पैदा की अमाइलेस अमू सरा अगर लिबरेट की विटामिन B12 which is then bound to R binder the salivary gland जमीन पखला की चिकम लाड़ा पैदा कोलो वाला ग्लैंड दी दगे ने यो प्रोटीन नाजी चेतमंग वायु आर बाइंडर द आर बाइंडर चिकम दे द पखला के विटामिन B12 के उनखली और द रोड़ी लांदे द खुराक द नाले पर जरिया मैदे था दा ची कला मैदे तराशी जमुंग पर मैदा के बिया पेराइटल सेल ऐ तमुंग गैस्ट्रिक पेराइटल सेल्स वायु और गैस्ट्रिक पेराइटल सेल चिकम दे अगर दे खिलाफ चिकम दे से पैदा की इंट्रिंसिक फैक्टर पैदा की उस द इंट्रिंसिक फैक्टर चिकम दे द विटामिन B12 त चिकम दे आगा उन खली बस तासुलक दादे के पूया कोम ची मिसाल दा मुसरा मैदारा दैट इज कॉल्ड द स्टमक नकल ची विटामिन B12 त बर्न पर खुराक के रगली नगे सर दमख के ना पर सलेवरी ग्लैंड के मुंग सर सन खते दे आर बाइंडर दे वसरा बदलता होता चिकम पेराइटल सेल पर स्टमक के इंट्रिंसिक फैक्टर पैदा की द आर बाइंडर द विटामिन B12 सरा इंटेस्टाइन तराशी पदे इंटेस्टाइन के मुंग सर पेंक्रियाटिक प्रोटीएज दे पर ड्यूडिनम के चगम से डिटेच की विटामिन B12 फ्रॉम आर बाइंडर द आर बाइंडर चेदम दे दर सलेवरी ग्लैंड नाराजी द विटामिन B12 द खुराक द नाले पर जरिया द मैदेना द वड़ी कुलमेडुंबे इसे त ड्यूडिनम तरोड़ी और चिकल द आर बाइंडर मुंसरा दिल त रिमूव शी द प्रोटीएस पर जरिया विटामिन B12 यवाजी शी अलोन शी द विटामिन B12 सरा बिया डायरेक्ट चिकम दे द स्टमक ना चिकम रागले इंट्रिंसिक फैक्टर दे अवसर उनखली और द इंट्रिंसिक फैक्टर विटामिन B12 सर चे उनखली ते त इंट्रिंसिक फैक्टर विटामिन B12 कॉम्प्लेक्स वायु वगबियामु सरलान दे जिजुनम अवखेरे पार्ट इलियम ते ओरसी और द इलियम नमू सरा एब्जॉर्ब शी नगोरा द वड़ी कुल में द्री सीधी डुम्बे त ड्यूडिनम भी द्वे में त जिजुनम भी अवखेरे त इलियम हुंग वेलो आयरन चिकम दे अगर द ड्यूडिनम ने एब्जॉर्ब किएगी चिकम फोलिक एसिड दे विटामिन B9 अगर द जिजुनम ना और द इलियम ना विटामिन B12 vitamin B12 deficiency less common than folate because it take year to develop due to large hepatic source of vitamin B12. जमू liver चिकम दे जमू चिकम इनदा है कि विटामिन B12 द कलुनो राशि चिकम दे स्टोर की अदर deficiency chances as compared to vitamin B9 कमी उस कारण अकलमु सरा pernicious anemia is the most common cause of vitamin B12 deficiency. Pernicious anemia सदा it is autoimmune destruction of parietal cell लगा मिसाल दा से autoimmune disease चे मुंह सर आगे की दा से एंटीबॉडी जोड़ी शी चाहे पर स्टमक की parietal cell खराब की इंट्रिंसिक फैक्टर बना जोड़ेगी ड्यू टू लैक ऑफ इंट्रिंसिक फैक्टर और चे इंट्रिंसिक फैक्टर नहीं जोड़ेगी नमु सर विटामिन B12 इलियम ता निशोड़े और चे विटामिन B12 इलियम ता नरसी नदी एब्जॉर्प्शन बा कमेगी other cause of vitamin B12 deficiency like a pancreatic insufficiency or damaged terminal ileum like अगर sis जगह ileum damage की नगबद vitamin B12 चिकम absorption दे अब कमी पाए कि यो fish tapeworm दे चिदा पर इम्तिहानात के राजी तदी नुम बताओ सुधा कवे which is very important मासर कम कसान चिपो स्टेट कोर्स की अगली तब इंशाल्लाह पमाया करो के दाखिल अदे फिश टैप वाम नुम चिकम दे दत्ता सुजदा के विच इज वेरी इंपॉर्टेंट डाई पाइलोबोत्रम लाटम डाई पाइलोबोत्रम लाटम दामुसर दस जो फिश टैप वाम दे ते दामुसर द विटामिन B12 एब्जॉर्प्शन चिकम दे दामुसरा कमी द इलियम डैमेज की डाइटरी डिफिशिएंसी रेयर दे एक्सेप्ट इन वेजिटेरियन लगा कम खलक चिकम दे सिर्फ वेजिटेबल खुरी न आ खलकों के the vitamin B12 deficiency chances जका डीरेगी जका द विटामिन सिर्फ मुंह सरा प्लांट सोर्स की निश्ता द एनिमल सोर्स के दे बल क्लिनिकल लेबोरेटरी फाइंडिंग्स दे लगा मैक्रोसाइटिक आरबीसी हाइपर सेगमेंटेड न्यूट्रोफिल
دا ټول دی پکې ګلوسایټس خو په دې کې سب اکیوټ کمباینډ ډیجنریشن اف سپاینل کارډ سب اکیوټ کمباینډ ډیجنریشن اف سپاینل کارډ په دې کې پیریفرل نیوروپیتھی کیږي په دې کې نیورون ډیمیج کیږي او د هغې وجه داره او زه تاسو ته وایم د هغې وجه داره چې دې کې هغه میتایل میلونیک ایسډ چې کوم دی سیوا کیږي دی وی ویټامین بی 12 is a cofactor for the conversion of methyl malonic acid to succinyl-CoA. تاسو ته ما وویل چې کوم میتایل میلونیک اسید دی چې ته MMA وایو د دې سکسینایل CoA ته کنورټ کول that is the function of B12 نو کله چې ویټامین B12 ډیفیشنسي راشي د هغې د وجې به میتایل میلونیک اسید نه کنورټ کیږي there is increased level of methyl malonic acid which or methyl malonic acid دا چې کله موږ سره په باډي کې سیوا کیږي it will damage axons axons are part of neuron it will lead to spinal cord myelinaization لکه چې کوم سپاینل کارډ کې نیورون دی پای چې کوم مایلین شیټ جوړیږي په اگزان هغه مو سره خرابول چې کوم دی امپیرډ کول دا چا کړ دی میتایل میلونیک اسید دا غیر د وجه نه patient will result poor proprioception and vibration sensation ځکه posterior column neuron damage کیږي او spastic paresis lateral corticospinal tract وګوره د میتایل میلونیک اسید د سیوا کېدو د وجه نه مو سره د سپاینل کارډ چې کوم نیورون دی هغه مو سره ډیمیج کیږي نو there will be neuropathy نو ویټامین B12 چې کم شي نو هوموسیسټین سیوا شي similar to folate او د هغې د وجه نه ترومبوسس کیږي ځکه هوموسیسټین ډیمیج endothelial cells of the blood vessel او مین خبره ده methyl malonic acid will be raised ځکه د methyl malonic acid succinyl CoA ته کنورټ کول that is the function of vitamin B12 او چې vitamin B12 نی نو methyl malonic acid به نه کنورټ کیږي succinyl CoA ته چې د هغې د وجې نه د MMA لیول چې کم دی موږ سره سیوا شي نو دوه خبرې هغه انیمیا چې پای کې MCV مین کارپسکولر والیوم د 100 نه سیوای او پای کې مو سره مین خبره دارا چې MMA نارملی اب فولیٹ ډیفیشنسي که MMA انکریزي اب B12 ډیفیشنسي بیا هغه میګالوبلاستیک یا میکروسیټیک انیمیا چې پای کې مو سره پیریفرل نیوروپیتھی یا نیورون ډیمیجي اب ویټامین B12 ډیفیشنسي چې مو سره نیوروپیتھی نه اب فولیٹ ډیفیشنسي دنه پس راځو نارموسیټیک انیمیا دا موږ سره هغه انیمیا ده which has normal size RBC موږ وایو چې په انیمیا کې د RBC لیول کمیږي لیول ځان لشي دی سایز ځان لشي دی لکه نارموسیټیک چې کم دی د MCV موږ سره د RBC لیول نه خي دا موږ سره د RBC سایز خي that is 80 to 100 due to increased peripheral destruction or underproduction د هغه انیمیا دی چې په کم کې یا د RBC ډسټرکشن ډیر کیږي یا مو سره د هغې پروډکشن کم کیږي وی ریټیکولوسایټ کاؤنٹ help to distinguish between these two etiology نو ریټیکولوسایټ کاؤنٹ چې کم دی دا مونږ ته دا ښیي چې آیا RBC ډسټرکشن د وجې نه انیمیا ده یا د هغې د کم پروډکشن د وجې نه انیمیا ده په لومبۍ خبره خو دا ده چې ریټیکولوسایټ وي سطح دی وی young RBC release from the bone marrow لکه بون میرو چې کوم دی د RBC جوړېدو یو فیکټري ده د دې نه چې کوم ینګ RBC بلډ ته راځي ته موږ ریټیکولوسایټ وایو which is identified on the blood smear is a larger cell with bluish cytoplasm due to residual RNA لکه مطلب هغه سیل چې هغه موږ سره ینګ فارم کې بالکل د بون میرو نه بلډ ته راشي او د هغې بلویش سایټوپلازم یې خو لارجري ته موږ څه وایو ریټیکولو normal reticulocyte count that is called 1 to 2% دا تاسو ته کې دا ډېر لازمي دی very important دې ته څه خلک په لیبارټري کې ریټکس کاؤنټ هم وایي نو ریټیکولوسایټ کاؤنٹ normally is 1 to 2% the lifespan is 120 each day roughly 1 to 2% of RBC removed from circulation replaced by reticulocyte موږ وایو په بلډ کې چې کوم RBC دی هغه موږ سره په میلیونز کې په لاکونو کې دی خو 1 to 2 لکه 1 نه 2% RBC په ډیلی بیس باندې چې رچا 120 ورځې مکمل شي هغه ختميږي او د هغې په ځای باندې چې کوم نوې ینګ RBC راځي ته ریټیکولوسایټ وایو that is 1 to 2% we are properly functioning marrow respond to anemia by increasing reticulocyte
یا کوم یو کس دی دغه چې کوم دی موږ سره بون میرو کار کی او دغه آر بی سی باډي کې کمیږي نو بون میرو به کوشش دا کوي چې زه ینګ آر بی سی زیات کم د چا چې پراپر بون میرو ریسپانس شو کی نه کې ریټیکولوسایټ کاؤنٹ 3 نه سیوای The reticulocyte count is falsely elevated in anemia. Reticulocyte is measured as percentage of total RBC. Decrease in total RBC falsely elevate percentage of reticulo. वैसे हो reticulocyte the RBC total मुंग सरा number खी हो चिकला anemia the RBC level मुंग सर चिकम दे कमी नो बोन मेरो बकोशिश दा की यंग RBC ज्यादा जोड़ की नो reticulocyte count पर चिकम दे मुंग सरा सेवा की Divi Chimusara reticulocyte count is corrected by multiplying reticulocyte count by hematocrit by 45. We corrected count more than 3% indicate good marrow response and suggest peripheral destruction. अरे मतलब दारे कचरे फॉर एग्जांपल दमु सरा बोन मेरो दे उतास तो खुदा पता दा चिकम बोन मेरो दे दमु सरा ब्लड सेल सिंथेसिस के कार की వదులుతావు వాక్లు that is called circulation दमु सर से दे like a blood circulation दे कल चिमु सर blood circulation की the RBC level कमेगी और दागे वजह दाई चे पैथोलॉजिकली abnormally मु सर RBC चे कमने से कीगी अगर डिस्ट्रॉय कीगी नो बोन मेरो बो कोशिश दा की चिमु सर इंक्रीज प्रोडक्शन का बोन मेरो टिकी नगा बो कोशिश दा की चिमु सर द RBC लेवल अगर चे कमने मु सर सेवा की Amongst the young RBC, the bone marrow narosi, the their destruction the kami the pura kedo the para, nage young RBC tamung vayu, reticulocyte count, I tamung savayu reticulocyte. Nadivi kachare, for circulation ke the disease the vajana, the RBC destruction deer kegi, the bone marrow will produce more RBC, and that is usually more than 3%. Nadivi chikam 3% na seva reticulocyte county. Nadamu Sarda Shoki ci bone marrow che kamde response khade oda suggest ki ci peripheral destruction. Kachare reticulocyte count the 3 na kami na indicate poor marrow response and suggest underproduction. No aga normocytic anemia che pai ki reticulocyte count the 3 na siwai aga ba peripheral destruction shoki o good marrow response pai. Kara 3 na kami poor marrow response oda ba mung sara underproduction shoki. उसने पेरिफेरल आरबीसी डिस्ट्रक्शन उस मिसाल आगा कंडीशन छिपाई के ब्लड सर्कुलेशन की द आरबीसी डिस्ट्रक्शन या द आरबीसी लाइसिस एबनॉर्मल की और लाइसिस ऑफ आरबीसी is called hemolysis. Nego it is divided into extravascular and intravascular hemolysis. Both result in anemia with good marrow response. The weak destruction, the RBC व वेसल के दन्न की इंट्रावास्कुलर या द वेसल नबार की व द्वाड़ों के रेटिकुलोसाइट काउंट बद त्रीना सेवाई वी एक्स्ट्रा वस्कुलर hemolysis involved RBC destruction by reticuloendothelial cell like macrophages of the spleen, liver and lymph node. नवी आगा RBC lysis जगह नूसर द splenic macrophages liver या द lymph node पर जरिए की अगे तमंगवायु एक्स्ट्रा वस्कुलर hemolysis वर्तवायु Osgoodle tadida khabara kadera chikala musara. For example, macrophages the it will consume RBC and break down hemoglobin. Or chikala hemoglobin machi nagena ba globin nauzi it is broken down into amino acid. Or chikum heme de it is broken down into iron and protoporphyrin. Chikum the iron de it will be recycled. For protoporphyrin, the musara nurum broken down she it is converted into unconjugate bilirubin. उस द अनकंजुगेट बिलिरुबिन चे कम दे दवा मुंग सर बाउंड शी एल्ब्यूमिन सरा वो एल्ब्यूमिन बे उसी लीवर था फॉर कंजुगेशन और जे कल अनकंजुगेट बिलिरुबिन लीवर के कंजुगेट शी that is excreted into the bile from the body. नगोरा दा खबर था उस तमा डेरा मखकिम कड़वा that is called for example hemoglobin कल चिंग सर hemoglobin अदे मुंग सर तोड़ पोड़ उशी लाइसिस उशी अदे के मुंग सर यो सदे हीम दे Bulba kimusara globin de. Chicum the globin de that will convert into amino acid. Chibai के alpha chain beta chain the amino acid द वब्यामुसरा प्रोटीन सिंथेसिस के इस्तेमाली की चिकम द हीम दे पदे के आयरन दे द हो रिसाइकल शी चिकप प्रोटोफोरफायरिन दे दे प्रोटोफोरफायरिन ना
मूंग सरा अनकंजुगेट बिलिरुबिन जोड़ेगी से जोड़ेगी अनकंजुगेटेड बिलिरुबिन और द अनकंजुगेट बिलिरुबिन दवा मूंग सरा ब्लड के एल्ब्यूमिन तो उनखली और लीवर ता ब्लड शी अल्तवा कंजुगेट शी और द बाइल पर जरिए व द बॉडी ना बारूजी وكچره مو سره اوس فار एग्जांपल क्लिनिकल लेबोरेटरी फाइंडिंग अनीमिया चिकल आरबीसी लाइसिस की अनीमिया वही उस आगा डिस्ट्रक्शन स्प्लीन की नु स्प्लीनो में गेली हो कचरे मु सर द आरबीसी लाइसिस सेवाशो अनकंजुगेट बिलिरुबिन अब डेर जाशी और ची बिलिरुबिन दुमरा सेवाशी ची अगर लीवर नशी हैंडल कोले दागे बॉडी की चिकल लेवल सेवाशी that will lead to jaundice and increase risk for bilirubin gallstone like त्रिशि की कारणम जोड़ी दीशी मेरो hyperplasia और देखिए extravascular hemolysis की मुसर सी that is more than 3% reticulocyte चिकम intravascular दे vessel के दन्न hemolysis दे it involve destruction of RBC within the vessel में पाए के मुसरा चिकल पर blood vessel के द मुसरो सियोरक दे पदे के मुसर द RBC lysis होशो चिकल RBC टेस्ट्राइशो हीमोग्लोबिन ब ब्लड तरोजी हीमोग्लोबिनीमिया द हीमोग्लोबिन ब द ब्लड पजरिया यूरिन तजी हीमोग्लोबिन यूरिया or hemosiderin urea. It is a renal tubular pickup some of the hemoglobin that is filtered into urine and leak break down into iron, which accumulate as a hemosiderin. कलच द आरबीसी लाइसिस भविष्य की उशी उस ज्यादा हीमोग्लोबिन बार तरवजी दागिना आयरन ब्यापो रीनल ट्यूबुलर सेल पर किडनी के डिपॉजिट शी आई तमुंग हीमोसिड्रिन वायु और दगा हीमोसिड्रिन चे कम दे द इवेंचुअली मुंग सर शिट शी अगर यूरिन तजी आई तमुंग हीमोसिड्रिन यूरिया वायु बल मुंग सर जेकला फॉर एग्जांपल दा मुंग सर यो ब्लड वेसल ले और पदे के आरबीसी चे कम दे द लाइसिस ते हीमोग्लोबिन उस द हीमोग्लोबिन चे दे दैट इज वेरी डेंजरस अलोन इन द ब्लड न पदे ब्लड के ब्या मुंग सर यो प्रोटीन दे Chegada hemoglobin zan sara attach ki ay tabi heptoglobin no chekala hemolysis vessel की दन नहीं आरबीसी लाइसिस सिवाई no hemoglobin ब ज्यादा जुड़ेगी hemoglobin ब हेप्टोग्लोबिन सर अनखली no फ्री हेप्टोग्लोबिन लेवल ब कमेगी no डिक्रीज हेप्टोग्लोबिन no दा खबर अजदा के प एग्जाम के प इम्तिहान के दा सवाल लाजी ची आग अनीमिया ची पाए के द हेप्टोग्लोबिन लेवल डेर जात कम शी that will be intravascular hemolysis. नमूसर आगा आरबीसी डिस्ट्रक्शन छिपाए की स्प्लीनो में गेली जाइंडिसी गालस्टोनी नदाब एक्स्ट्रावास्कुलरी और आगा अनीमिया छिपाए के ब्लड की हीमोग्लोबिन यूरिन की हीमोग्लोबिन और हेप्टोग्लोबिन कमी नगर मुसरा इंट्रावास्कुलर हीमोलाइसिस इंशाल्लाह देना पास पर बिया नेक्स्ट टॉपिक को उम्मीद को नन वाला टॉपिक स्टार्ट डेर खुशी सी यू टुमारो विद नेक्स्ट टॉपिक अल्लाह हाफिज़